तो उरे ना जा। नहीं। भाई, मैं थारी बाहण रोनी रमन और इस समय महेंद्रगढ़ के डोंगरा अहीर गांव में हूँ। घर तै 200 किलोमीटर दूर आई हूँ अपणी एक छोटी सी बाहण नै, बच्ची नै, उस छोटी सी 14 साल की गुड़िया नै इंसाफ दिवाण खातर, के जिसका अगर मैं हाल बताऊं के क्यूकर उसका के हाल होया अर क्यूकर मौत होगी, तो भाई सुण नी पाओगे। वा छोटी सी बाहण के एक गुरुकुल, नोएडा के गुरुकुल में जुकर फांसी पे टांग दी गई, लटका दी गई, उसकी मौत होई, बताया नी जाता भाई। मैंने तो सुबह बेरा पाट्या के जब फौजी भाइयां का, कई भाइयां के मेरे धोरै फोन आया के बेबे नू नू इतना बुरा हाल अपणी उस बाहण के साथ होया है, या अपणी उस छोटी सी गुड़िया की माँ है भाई। एक माँ का दर्द, एक बेटी जाणे का दर्द या माँ ए समझ सकै है। अर जो भी सच्चाई है, जो एक एक हकीकत है, जो अपणी उस गुड़िया के साथ जो होया है अर क्यूकर उसके उस गुरुकुल में मौत होई है। गुरुकुल का मतलब क्या हुआ है कि हम उड़ै शिक्षा लेण जावां, इतनी पवित्र जगह है, और उसमें रह गलत काम करके, इतना घटिया काम करके म्हारी बाहणां के साथ मार दी जावै है और फांसी पर लटका दी जावै है। बड़ी बेबे, एक बार जो उस गुड़िया, अपणी छोटी लड़की के साथ जो होया है, एक बार वो घटना बताओ, क्यूकर उसके साथ क्या होया? जी, मेरे कन सुबेरे 5:30 बजे फोन आयो, 7वां महीना की 3 तारीख नै। जयेंद्र कुमार कहवै कि जी फटाफट आप गुरुकुल आ जाओ। जयेंद्र कुमार कौन है? जी, गुरुकुल को संचालक है, उसको मालिक है गुरुकुल को। न्यू कहे जी आप फटाफट गुरुकुल आओ। हमने कही जी के बात होगी, कुछ बात तो बताओ, म्हारे कौन से बालक के साथ के बात हुई? न्यू जी आप उरै आ जाओ, उरै आणा के बाद ही बात होएंगी सारी। हमने कुछ नहीं बताया। हमने कही जी म्हारे कन पैसा नहीं है गाड़ी भाड़ा का, क्योंकि बस ट्रेन चाल नहीं रही जी। बोला जी मैं पेट्रोल को खर्चो दूंगो, मैं गाड़ी भाड़ो दूंगो, तम आ जाओ। हम तब तक भी नहीं चला तो म्हारे पर दोबारा म्हारे पर डांट मारे कि तम अच्छे अजीब इंसान हो, तम इब तक क्यों नहीं चाल रहे हो? हम फेर जी निकले कैसे भी करके, म्हारे ड्राइवर तै बात करी, उननै हम पहुंचे कैसे भी करके। 10:30-11 बजे हम जैसे पहुंचे, हमने भीतर तो बाड़ लिया, पर म्हारे ड्राइवर नै भीतर नहीं जाण दियो। वो ड्राइवर नै बाहर की बाहर ही खिंडा दियो पैसा दे के। कितने बजे पहुंचे वहां पे? हम 10:30 बजे पहुंचे हैं जी उड़ै। और फोन आया था सुबह 5 बजे? 5:30 बजे फोन आया था जी। अब ये बताओ, जब आप वहां पे पहुंचे, वहां पे कोई पुलिस अधिकारी कोई था? कोई नहीं थो जी, ना कोई पुलिस अधिकारी था, ना कोई और मीडिया थी, कोई भी नहीं थो। सिर्फ गुरुकुल का आदमी था और गुरुकुल के बाहर से दो चार बंदा बुला रख्या उनने। अच्छा, आपने क्या देखा बहन वहाँ पे? जैसे हम गुरुकुल में भीतर गए, हमने ऑफिस में बैठा लिया, म्हारे से गोल गोल म्हारी बात घुमाई जी, थारी बेटी डिप्रेशन में थी, थारी बेटी का नू थो, थारे घर का झगड़ा था। मेरी बेटी बता कौन सी 14 साल का बालक का के डिप्रेशन आओगा, आप बताओ जी। म्हारे कन एक फोन, म्हारो फोन फान सब खोस लिया उनने, और उसके बाद म्हारी छोरी हमने दिखाई तो जी पंखा के लटका राखी सारी छोरी मेरी। छोरी मेरी पूरी की पूरी, मेरी लीली हो रही पूरी छोरी मेरी। सारा कमीज का बटन टूटा पड़ा, पूरी सलवार नीचे गोडा तक आ रही। तम बताओ कौन सा बालक का लीलो शरीर पड़ेगो और कौन सा बालक गोडा तक सलवार आओगी जी, टट्टी पेशाब निकला फांसी वाला को। देखो रे, मेरी छोरी के साथ उनने बहुत गलत करो, के साथ गलत काम करके जब वो छोरी ने मेरी ने मारी उनने। एक 13-14 साल की बड़ा अगर वो गुरुकुल है, उसमें कोई सिक्योरिटी नहीं है। मतलब रात ने कोई लड़की आके अगर वह नू कह रहे हैं, सफाई दे रहे हैं कि इसने खुद फांसी ली है, म्हारा कोई दोष नहीं है इसमें। अगर वह खुद फांसी ले है इतनी छोटी सी बच्ची, तो उसमें कोई सिक्योरिटी नहीं है, कोई कुछ नहीं है कि कोई भी बालक आओगा, फांसी ले लेगा और मर जाएगा। यो केड़े का गुरुकुल होया? जी, एक बात बताओ, अगर मेरी बच्ची ने फांसी ली है तो उनको तो कोई दोष कोनी है, उनने पुलिस क्यों ना बुलाई, क्यों ना मेरी बच्ची को पोस्टमार्टम करा, क्यों हमने धोखा से बुलाया? भाई, माफी चाहूंगी, गांव में आ रहे हैं, नेट की भाई बहुत बड़ी दिक्कत आ रही है, नेट बहुत स्लो है। तो बेबे नू बताओ, बड़ी बाहण आपने उड़ै देख्या, अपणी वा जो छोटी बाहण थी, वो लटकती देखी फांसी पे? फांसी पर लटकती देखी मेरी छोरी ने मैं। जब तक कोई पुलिस नहीं बुलाई, हम कही तो म्हारा मुंह भींची, मुंह भींच दे के रो मत, कहीं ना बेरो पाट जाए। जाकी औलाद ने मार दे, म्हारो भी ना के ना हमने रोण दे, ना किलकी मार दे, म्हारा फोन तक खोस लिया, म्हारी छोरी को जबरदस्ती दाह संस्कार करवायो। ना भाई। गुरुकुल वाला ने संस्कार, उन्होंने गुरुकुल वाला ने दाह संस्कार करवा दियो जी, भंगेल गांव। देखो रे, सबसे बड़ी बात यह है कि बिना पुलिस बुलाए सुबह 5 बजे फोन आया, 10:30 बजे उड़े, 5-5.5 घंटे बाद पहुंचे। उस टाइम तक कोई पुलिस वाला नहीं था और ऊपर तै बिना पुलिस बुलाए, बिना पोस्टमार्टम करवाए उस गुड़िया का अंतिम संस्कार करवा दिया गया। शर्म आवे रे इसे काम है गुरुकुल में। आगे क्या हुआ बड़ी बेबे? जबरदस्ती मन्ने तक भी लेके गए गुरुकुल में वाला शमशान घाट में कि इसकी माँ की वीडियो बनाऊंगा, अगर बाप की वीडियो बनाऊंगा, भाई माँ बाप दाह संस्कार करवा के ले आए। जबरदस्ती खींच के ले गए ताकि नू अरे मैं मेरी औलाद का, मेरी बेटी का पैर तक खींचा है लकड़ियां में से, मेरी बच्ची ने मत जलाओ। कोई भी माँ शमशान घाट में नहीं जाए, मेरे साथ जो न करे, मेरे साथ बहुत जबरदस्ती रे इस माँ ने जबरदस्ती मेरे साथ बहुत जबरदस्ती शमशाना में खींच के ले गए ताकि दिखा सके कि माँ की सहमति है, माँ खुद अंतिम संस्कार करवाना रही है उसका। शर्म आवे रे। और सबसे बड़ी बात यह है कि 1.5 महीना हो गया, पिछली 3 जुलाई की बात है, 3 जुलाई सुबह 5 बजे फोन आया था, 1.5 महीना हो गए या माँ उस बाण की, उस बच्ची की माँ 1.5 महीना हो गया दर दर भटकन लाग रही है, कित्ते भी कोई सुनाई ना हो कोई भी सुनवाई नहीं है रे, कोई भी कार्यवाही नहीं हो रही। के यो कानून सिर्फ गरीब लोगों पे लागू है? अमीर लोग रुपये फेंके, कुछ भी कर दे, कुछ भी उनकी चालेगी, गरीब लोगों का कुछ नहीं हो सकता। नुए बाण मरेंगे, नुए बेटी मरेंगे, नुए रेप होते रहेंगे। या आजादी है के? इस आजादी खातिर हमारे क्रांतिकारियों ने अपनी कुर्बानी दी थी। वीर भगत सिंह ने 21 साल की उम्र में शहीद हो गया था इस आजादी खातर। के उनके जाने के बाद हमारी 13-13, 14-14 साल की बाणा का यो हाल हो, कोई उन्हें मार देवे, रेप करके मार दे, और ऊपर ते इतने बड़े बड़े अधिकारी, गुरुकुल चलाने वाले, और ऊपर ते रोती रह जाए बेचारी, इनका कुछ नहीं हो पावे, ना इनके बालकां ने इंसाफ मिले। अरे हमने देश का विकास नहीं चाहिए, हमने कुछ नहीं चाहिए भाई, हमने अपनी बाणा की इज्जत चाहिए, बाणा ने इंसाफ चाहिए। के फायदा है उस विकास का अगर हमारी बाणा की सुनवाई नहीं हो रही? क्यों यो मुद्दा क्यों नहीं उठ रहा, क्यों नहीं सुनवाई हो रही? सिर्फ इसीलिए कि यो एक हाईलाइट नहीं होया, यो देश में नहीं उठा। यो प्रियंका रेड्डी का मुद्दा उठा तब अपनी बाण ने इंसाफ मिला, एनकाउंटर होया उसे टाइम पे। आसिफा, ट्विंकल, ठीक है भाई, इंसाफ हो, क्योंकि यो मुद्दा देश में उठा था, पर इन बाणा का के, इनकी बेटियां का के, जो गरीबों के मुद्दा नहीं उठा तो इनकी सुनवाई तक पुलिस नहीं करेगी। भाई, रिक्वेस्ट है रे, हाथ जोड़ के पुलिस प्रशासन तै, जितना जल्दी हो सके सुनवाई करो रे। और इस माँ की के मांग है बेबे? मैं सिर्फ यही चाहूँ, मेरी बच्ची ने इंसाफ दो। अगर हम मुजरिम हाँ तो अपने जेल में गेरो और मेरी बेटी का और कोई करे तो इसने सजा दवाओ। अगर मन्ने और कुछ ना चाहिए, मेरी बच्ची के लिए इंसाफ चाहिए। अगर इनमें कोई खोट होता तो ये सीबीआई जांच की मांग करते रहे। मैं न्यू कहूँ जी, सीबीआई जांच करोगा तो और भी बच्चियां की चीख दबी निकलेंगी उसमें। 200 बच्ची और भी हो तो उनकी हत्या होने से बच जाएगी। गरीब माँ बाप का बच्चा ही पढ़े गुरुकुल में, ना कि कोई रईस का बालक पढ़े, गरीब का ही पढ़े। मैं न्यू कहूँ जी, उनकी जिंदगी बचाओ। और हम प्रॉमिस करें कि अपनी उस गुड़िया ने इंसाफ मिलेगा, बस हिम्मत मत हारियो। सारा भाईचारा अपने साथ है, यो सारा अपना जो पूरा भारत आपने देख रहा है, अपने साथ पूरा देश है, अपनी उस बाण ने इंसाफ मिलेगा। मेरे को मेरी बच्ची ने इंसाफ दुआ दो भाई रे, जितने भी भाई देखण लाग रहे हो, देखो थारी बाण कदे नहीं कहती शेयर करने की, ठीक है, पर उस गुड़िया ने उस अपनी बाण, कल म्हारी बाण अपनी बाण थी। यार आजादी इससे भी बुरा हो सके। तेरा दो बालक ने बचा ले, पाल ले चुपचाप। मन्ने यही कही जे हम पांच आदमी तो हम चार रह गए, चारवां ने मार दो, बेशक हम मुकदमो उल्टो नहीं लेवा। या है भाई, इस माँ की तड़प। हम हमारी बच्ची के लिए इंसाफ चाहवा और कुछ नहीं। इस माँ की चीख या है कि चार जो जितने चार घर में मेंबर बचे हैं ना, चारों खत्म हो जा, पर उस बेटी ने इंसाफ दिवाना है। ये भूखे रह लेंगे रे, पर इन्हें इंसाफ चाहिए। इनकी जो मांग है वो आगे नहीं आ रही, कार्यवाही नहीं हो रही, उस चीज पर सुनवाई नहीं हो रही। नोएडा पुलिस तो कुछ भी ना कर रही हमारे साथ। नोएडा पुलिस ने तो बहुत ही गंदा व्यवहार करे हमारे साथ। 1.5 महीना हो गया भाई, कोई सुनवाई नहीं, कोई कुछ नहीं। हर जगह पर चक्कर काट दिया इस माँ ने, इस बेटी की माँ ने। मुकदमो होने के बाद भी वे गिरफ्तार ना हो रहा। कोई गरीब आदमी हो तो न ठा ल्यावे, पर वो पैसा वाला, उसका कोई गिरेबान हाथ नहीं घाल रहे, वो पैसा है उसका। इनका भाई कोई नहीं है रे, इनका ना कोई, क्योंकि बेचारा धोरै रुपया नहीं है, रुपया नहीं है तो बढ़िया वकील नहीं कर सकते, कुछ नहीं कर सकते हैं। इन धोरै सिर्फ अपना भाईचारा है, यो भाईचारा जो है 5000 भाई लाइव देखने लाग रहे हैं, यो डायरेक्ट 5000 भाई अगर शेयर करेंगे तो पूरे हिंदुस्तान में आवाज जाएगी और यो मुद्दा हाईलाइट होगा। अगर अपनी बाण ने, इसने बड़ी बाण ने इंसाफ मिलेगा। अपना भाईचारा है भाई इसके साथ। और इस बाहण ते इंसाफ दुआण ती आड़े रात ने 200 किलोमीटर चाल के अपने घर ते आड़े खड़ी हूँ, क्योंकि सिर्फ थारे जिसे भाइयां पे यकीन है, यकीन है भाई। मैं तो या ही कहूंगी, जितना या जीजी मेरी आगे आई है, इतना तम सबसे हाथ जोड़ के कहूँ कि मेरी बच्ची के लिए, थारी भाण के लिए, थारी बेटी के लिए आगे आओ और उसने इंसाफ दुआओ, ताकि कोई आगे ऐसी भाण बेटी के साथ ना हो। इतना ही कहूंगी आपसे कि मेरी बच्ची ने इंसाफ दो। मेरी अगर बलि चढ़ भी जाए, मन्ने अगर मार भी दे, तो मेरी बच्ची ने इंसाफ जरूर दिलवाइयो। और के कहना चाहो भाई इस माँ ते? देख के इसके आंसू नहीं देखे जा रहे। अगर आज उस सपना की, उस म्हारी गुड़िया का इंसाफ नहीं मिला, उसकी सुनवाई नहीं हुई ना, कल ने कोई और सपना जाओगी रे, कल ने थारी बाहण जाओगी, परसों कोई और सपना जाओगी कि याए इन बेटियां की याए जिंदगी है, यो ए भविष्य है कि उनका, के बचपन, अरे के कहूँ रे, उसमें बेचारी 14-14 साल की उम्र के पूरा बचपन नहीं खेल लिया उनने, उन गेला इतने भूंडे हादसे हो जाए हैं। बड़े लोगों का इतना अधिकार है कि सरेआम किसे ने भी ठावे, किसी के साथ कुछ भी करें। जिस जगह पे, जिस गुरुकुल में पढ़न गई, उस गुरुकुल में उस बेटी के लिए यो होया। ऊपर ते सुनवाई भी नहीं हो रही भाई। हमने किसी ते कोई बैर नहीं है, किसी ते कोई मतलब नहीं है, पर भाई रिक्वेस्ट है रे, सारे पुलिस प्रशासन ते हाथ जोड़ के विनती है भाई, हाथ जोड़ के कि सीबीआई जांच करो, जितना हो सके सुनवाई करो इस बाहण की, इनमें कोई खोट नहीं है। सीबीआई जांच की सिर्फ इसीलिए कहूँ, अगर हम गुरुकुल प्रशासन कहे कि माँ बाप के झगड़ा की वजह से, अगर मेरा झगड़ा की वजह से मेरी बच्ची मरी तो हमने अंदर गेरो, अगर मेरी बच्ची के साथ गलत होए, उनने करे तो उनने अंदर गेरो, पर सीबीआई जांच कराओ, जो कि और किसी बच्ची के साथ हो तो उनकी चीख भी निकले, उनने भी न्याय मिले। कितनी किसी और बच्ची के साथ ऐसो ना हो, और पता नहीं कितनी बच्चियां के साथ ऐसो होयो है। उस गुरुकुल में, उस कितना कत्ल होया है उस गुरुकुल में। प्रशासन से मांग हो और साथ में सरकार से हमारी, जल्दी से जल्दी, मतलब राजनीतिक सियासी नुमाइंदे, उनका कोई रिएक्ट भाई देखो, उस गुरुकुल में कितनी 200, 400, 500 कितनी बेटी हैं जिनकी आवाज दब गई है, कितनियां की मौत हुई होंगी, हजारों हर दिन कितने मुद्दे उठे जिनकी आवाज दब जा है, कितनी बेटियां ने इंसाफ नहीं मिल पांदा रे, कितनी आज या गई है, कल ने कोई और जाऊंगी, हर दिन जावेंगी, हर दिन जाती रही है, हजारों केस तो जब दब जाए हैं फाइलां में। सिर्फ रिक्वेस्ट है हाथ जोड़ के, इस भाईचारे की हाथ जोड़ कर म्हारी सबकी, कि भाई कार्यवाही होनी चाहिए पुलिस प्रशासन ते, सरकार ते। सिर्फ इतनी है गुजारिश है, इतनी है रिक्वेस्ट है कि इस बाहण ने इंसाफ दो, इसकी सुनवाई करो, सिर्फ सुनवाई, जांच तो कर दो। ना चाहिए मेरी बच्ची खातर। और जितने भी मेरे जो बहुत वकील हैं, भाई हैं, पुलिस अधिकारी बड़े बड़े हैं भाई, इंस्पेक्टर भी और भी बहुत बड़े हैं, जो न्यू कह्या करे के बेबे अगर कदे जरूरत हो तो बताइयो। वकील वाले भाई भी क्या हमेशा हम हैंडल करेंगे हर चीज, अगर कोई दिक्कत हो तो जरूर बताइए। बेबे भाई आज थारी जरूरत है रे, इस बाहण ने जरूरत है, थारी बाहण ने जरूरत है कि जो अपनी 14 साल की बेटी के साथ जो कर रेप करके उसकी हत्या करी है, फांसी पे लटकाई है वा हॉस्टल में, उस गुरुकुल में, नोएडा गुरुकुल में, सेक्टर 119, सेक्टर 115, सोरखा गांव, आर्ष कन्या गुरुकुल। वो गुरुकुल है भाई, 115 सेक्टर में, नोएडा में, सोरखा गांव में वो गुरुकुल है। आचार्य का नाम क्या है? जयेंद्र कुमार आचार्य, उसकी पत्नी का नाम है सीमा देवी। हाँ, जयेंद्र कुमार आचार्य उसके उड़े के वो है, कुलपति हैं उसके गुरुकुल के। तो भाई बस इतनी एक गुजारिश है मेरी कि देखो, हमारा उस आजादी में जीने का कोई फायदा नहीं है अगर हम गलत के खिलाफ आवाज नहीं उठा सकते, अगर अपनी बाहण बेटियां के हक ते हम लड़ नहीं सकते ना, तो हमारा कोई फायदा नहीं है रे जीने का। रिक्वेस्ट है भाई, थारा अर थाम इंसाफ दुआओगे, सिर्फ इंसाफ, सिर्फ यो है कि इस वीडियो ने जितना हो सके हर पुलिस प्रशासन तक, हर वकील वाले तक, हर सरकार तक पहुंचा दो, ताकि सब ने बेरा पाटा कि इस बाहण पे के बीत रही है। हम तो महसूस भी नहीं कर सकते रे, महसूस नहीं कर सकते इस माँ पे के बीत रही है। 1.5 महीना हो गया, क्यूकर ढंग से पेट भर के रोटी भी नहीं खाई है। हम यो दर्द महसूस नहीं कर सकते रे, सिर्फ आवाज उठा सके हैं। इसका कोई कोनी, सिर्फ थाम ए हो। थाम हो भाई, सिर्फ इस बाहण का कोई नहीं है रे, कोई भी नहीं है। रिक्वेस्ट है भाई, जो करोगे थाम करोगे, हम करेंगे। इस आवाज ने हम ऊपर तक पहुंचा सके हैं, सरकार तक हमने आवाज लेके जानी है, पूरे हिंदुस्तान में हर इंसान तक ये आवाज पहुंचानी है। क्यूकर एक बेटी के साथ हुआ, ताकि काल ने किसी और बेटी के साथ यो हादसा ना हो, कोई और अपनी जान नहीं गवाओ इतने बुरे तरीके ते। ऊपर ते रे उसके कपड़े, फांसी पर जो लटकी मिली, उसके कपड़े तक पाड़ रखे थे, सारी चीर रखी थी और उसकी सलवार तक घुटना पे आ रही थी। और इस ते शर्म की बात क्या होगी? सारा सूट, सारा कॉलर, सब कुछ पाटा पड़ा था उस बेबे का, उस 14 साल की बेटी का। और फांसी खावै तो आंख भी निकल, अगर ऊपर तै वे के कह रहे हैं कि इसने सुसाइड नोट लिखा है कि मन्नै मेरे परिवार तै खतरा था, मन्नै अपने माँ बाप तै, मेरे माँ बाप मन्नै प्रेम नहीं करा था, इसलिए मन्नै फांसी खाई है। वा 14 साल की बेटी जो अपनी माँ तै हर दिन फोन पै I love you कह्या करदी कि माँ मेरी, मन्नै तेरी घणी याद आवै है माँ, इतना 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 लगाव होया एक बेटी नै उस माँ तै। और जब उस गुरुकुल में, उस हॉस्टल में छोड़ण गई तो इतना सारा सामान दुआ के इसतै गई कि बेटी इतने प्यार तै रहिए, जी ला के राख अपना, बढ़िया है। और उसका यो हाल, फांसी भी के जो उड़ै, अगर उड़ै है, कमरे हैं, उसके हॉस्टल का रूम है, तो क्लासरूम आके उसने फांसी ली, कम से कम भी 500 मीटर दूर आके उसने फांसी ले रखी है। जो ये कुलपति कहवै है कि उसने खुद फांसी ली है, हालांकि वो फांसी पर टांगी गई है। उसका इतने, अगर फांसी लेवे है तो उस इंसान की आंख बाहर आवे है, उसकी जीभ बाहर आवे है, बेरा ना के के भाई। और हालांकि उसकी आंख बंद पाई, नॉर्मल मुंह पाया, बल्कि पूरा शरीर कति लीला हो रहा था। लीला होता ना बेबे? बिल्कुल लीलो शरीर हो रो थो मेरी छोरी को, और सारा कपड़ा, इस तरह दुर्गति करी है छोरी की। पहला तो खराब माटी करी है, जब छोरी ने जबरदस्ती विरोध कर्यो, फिर उसने मार्यो, घर भी सोच्या मर गई हम फंसांगा, फिर उसने पंखा पर लटकाई है जी, दो दो चुन्नी लगा के। कोई भी बालक अगर मरेगो तो दो दो चुन्नी क्यों लगाओ ना, के मेरे को तो एक चुन्नी से मरागी ना मरागी। और पंखा की हाइट इतनी लंबी, अगर आदमी का भी हाथ ना आए मेरा, क्या उसका भी ऊंचो रहेगा। मेरे 14 साल की छोरी का कितना पंखो पकड़ो जाएगो, तम जाके गुरुकुल में देखो, सब कुछ उड़ै है। अंतिम संस्कार के 1 घंटे बाद फिर हवन करवा दिया। अंतिम संस्कार खातर हम सब गया, लेके गया अपने। तुरंत ही पीछे से जयेंद्र कुमार ने गुरुकुल में क्लासरूम में जित मेरी छोरी लटका रखी थी, उत हवन करवा दियो, शुद्धि करवा दी। अच्छा, इतना आप वापिस आए, इतने तो सब कुछ हम वापिस आए, इतने तो करवा दियो सब कुछ उसने, उसने खुद ने कर्यो है। देखो, 1 घंटे भीतर उसने उसका और अंतिम संस्कार, उसकी चिता नहीं बुझी थी, इतने तो ना पूरी सफाई करवा दी, सब कुछ जला दिया, हवन करवा दिया उसका उस कमरे का, ताकि इतना भी सबूत ना मिले। अब पुलिस गए, हम सबूत जटोरा, सबूत कितने मिलेंगे? सबसे बड़ी बात भाई, कुछ नहीं, हमारी माँ पंखा से लटकाई थी, जिस चुन्नी से लटकाई थी, जिस चप्पल पहन रखी थी, जो किताब थी, सब कचरा में डाल दी पीछे से उनने। मेरी छोटी बेटी मन्ने खुद बताई, मम्मी, सब की मैं कचरा की पेटी में डाल दियो। अब आप बताओ, सबूत के मिलेगो उते? सिर्फ सीबीआई जांच होनी चाहिए भाई। और सीबीआई जांच होवे तो सब कुछ मिल जाए, नहीं पुलिस तो कुछ भी नहीं ढूंढे, क्योंकि पुलिस कन सब कुछ होता सोता। पुलिस कुछ नहीं ढूंढ रही, और नोएडा पुलिस तो बिल्कुल भी नहीं ढूंढ रही। गुरुकुल का नाम क्या है बेबे, मन्नू बता। गुरुकुल का नाम है आर्ष कन्या गुरुकुल, सेक्टर 115, सोरखा गांव, नोएडा। नोएडा में। नोएडा में ये गुरुकुल का एड्रेस है। और जयेंद्र कुमार का दूसरा गुरुकुल है 33 में। तो जयेंद्र कुमार के दो गुरुकुल है, कुलपति है जो उस गुरुकुल का। अगर ऐसे ऐसे अगर आप भाई मेरी बच्ची ने, आपकी भाण ने, आपकी बेटी ने अगर इंसाफ दिवाना चाहो तो जाके उसको गिरेबान पकड़ो कि यो तो माँ बाप कन भी हक नहीं होगा कि बगैर पोस्टमार्टम, बगैर पुलिस कंप्लेंट दाह संस्कार करान को तेरी कितना हिम्मत पड़ गई। तू कैसी कौन सी भावना में बह गयो जब माँ बाप 4 घंटा चाल कर आए, तन्ने क्यों ना पुलिस बुलाई, तन्ने क्यों ना सीबीआई जांच करवाई, क्यों ना तन्ने पोस्टमार्टम करवाया, बता। उसे सवाल करो जाके, उसकी गुद्दी पकड़ो जब भाइयों, जब की भी कुछ मिलेगो, नहीं तो कुछ भाई नहीं। गुरुकुल में, हॉस्टल में कोई लड़की अगर फांसी लेवे है, उसका पोस्टमार्टम तक नहीं करवाया जा रहा, फांसी पर लटका दिया, पुलिस तक नहीं बुलाई। 5, 5.5 घंटे में उसके माँ बाप सफर करके उस गुरुकुल में पहुंचे, अपनी बेटी ने देखने खातर आखिर होया के है, पुलिस तक नहीं बुलाई रे। और ऊपर तै बिना पोस्टमार्टम करवाए इतनी जल्दबाजी में 2 घंटे भीतर वा फूक भी दी, अंतिम संस्कार कर दिया उसका। डर था, खोट था भीतर में, गलत कर रखा था जाए तो। इस माँ बाप ने रे इंसाफ चाहिए उस बेटी तै। आज हमने दबाया जा रहे हो, सिर्फ हमने सिर पे कफन बांध रखे, हमारी एक चली गई, हम चारों ओर चले जावा, पर हमने इंसाफ चाहिए। पर मैं थारे बगैर, थारे सपोर्ट का बगैर मैं मेरी बच्ची ने इंसाफ नहीं दुआ सकूंगी। भाई, सिर्फ इतना कहना है। इसलिए कहूँ, मेरी बच्ची के लिए इंसाफ चाहिए मन्ने, बाकी कुछ नहीं चाहिए। सीबीआई की जांच होनी चाहिए भाई, सिर्फ हमारी सबकी यही मांग है कि सीबीआई जांच होनी चाहिए ताकि इस बाण की सुनवाई हो सके और पूरे मामले की तह तक जाया जावा, आखिर होया के है, क्यूकर हमारी बाण ने मारी है, क्यूकर फांसी पर लटकाई है, क्यूकर गलत काम करा है, तब इनकी आत्मा ने शांति मिलेगी। ठीक है भाई, उम्मीद है कि इस भाईचारे ने इंसाफ दिवाना है। शेयर जरूर करो ताकि पूरे हिंदुस्तान तक ये आवाज पहुंचे। ठीक है भाई।